इस आयोजन में जो जन जहां से आए हों, सबको मेरा नमस्कार, जो जिस लायक हों। बाबा बजरंग बली की जय। जैसे राम जी की लाज राखी, ऐसी म्हारी राखजो। यहाँ का लोग बहुत खतरनाक है। अभी हूँ आष्टा आयो तो एक ने म्हारे की आपको परिचय, मैंने कहा आपको, तो उन्होंने इंग्लिश में ठोकी दी कि बी आर बारिया। अपन भी इंग्लिश में तो नी तो समझेगा, पढ़िया लिखा नी। उन्होंने की बी आर बारिया, मैंने की एचएएल चकलिया। आगे आयो, मैं हनुमान जी का धोक पढ़ लेने दे, तो एक म्हारा आगे उकड़ो पड़्यो। मैं म्हारा पढ़ लेने दे, ते कहा, हूँ धोक थोड़ी पढ़ूं, तो टांगा बिचाला में म्हारा सैंडल देखूं, कहीं को ले ही नी जाए। आगे आयो तो दो तीन छोरियों नाखून रगड़े। मैंने की, भाई, नाखून क्यों रगड़ो? के बाबा रामदेव टीवी में कहे कि नाखून रगड़ना से सफेद बाल काला हुई जाए। मैंने एक छोरी से पूछी, थारे कई फायदो होयो? के बा, म्हारा बाल छोटा था तो लंबा हुई गा। दूसरी पूछी, थारे कई फायदो होयो? के म्हारा बाल छीदा था तो डांट हुई गा। एक चुपचाप बैठी, मैं तू नी रगड़े? के बा, हूँ रगड़ती थी, म्हारे मुंह छुगी। के रिएक्शन भी हुई जाए। अभी हूँ सरपंच साहब का घरे चाय पीने गयो, तो भैंस का नीचे टेप बजे उनके। मैं सरपंच साहब या क्यों? ते के या दो तीन गाना नी सुने जब तक पानो ही नी छोड़े। मैं गजब का लोग है यार इना गांव का। फिर वो सुमेर सिंह जी का गयो, तो ने भैंस का हरो चश्मो लगायो। मैं इनी भैंस की आंख खराब हुई गी कई? के नी दादा, सूखो घास नी खाती थी। मैंने हरो चश्मो लगी दियो, देखो सूखो घास भी रचको दिखाए थे। गजब का लोग है यार ये। फिर साहब सतीश जी नागर साहब कहाँ गयो? आएगी। तो वहां गयो तो भाभी लड़े, मैं क्यों लड़ो क्यों? कि हमारी सासू उनका पियर चली गई, उनके ही हाथ या भैंस दूध देती थी, 5 लीटर दूध मीट में ही रह्यो तो लड़ा नी तो कई। मैं भाभी, तम भी भाभी, तम में अक्कल नी, तमारी सासू का कपड़ा पेरी के मुंडो ढाकी के बटी जा। भैंस के कई मालूम गया सासू है कि बहू, उन्हें असो ही करियो। माय का कपड़ा ढाकी के ने मुंडो ढाकी के बटकी तो ने कपड़ा देखी के पानो छोड़ दियो नी भैंस ने। पर वे माय का हाथ करला ना भाभी का नरम, तो वो दूध निकालती वक्त टांगड़ो उठाए वो भैंस, ते वी खुंजाले उठे। एक अपनी जीजी जेरी है, के ऐसा सा भी है। अब आखिरी में गयो राहुल बागा, बहादुर चंद दा का गयो तो ये भाभी रोटी खा ले, ये बटिया में तम नी खाओ। के दोई का बीच में एक ही बत्ती सी है। थारी भाभी कह ले जद हूँ कहूँगा, मैं गजब को सेटिंग है यार, गजब का लोग है तमारी कसम। अने लोग के गांव खराब है, गांव बहुत अच्छो। जब घसे घसे के घट्टिया हुई जाए, वहां का लोग कई खराब रे कई है। अरे यहाँ का देवता की शकल ही तो देखो कि चामड़ा में लटके लोग। हिंदुस्तान में कहीं भी नहीं है ऐसा जो यहाँ पे है। मैंने देखा है अपना, एक सुई गड़ी जाए, उन्हें कम कम भी जाए, वो कसे लटकतो हो, उन्हें डोकरा की ताकत तो देखो आप। ये एक बहुत बड़ी शक्ति आपके गांव में है। मैं आपसे एक निवेदन करने जा रहा हूं कि तम जियो जब तक इस प्रथा को कायम रखना, और मनक हो तो हर साल कवि सम्मेलन रखना, चाहे हमें मत बुलाजो, भले दूसरा के बुलाजो, पर बुलाजो तो सही। सुन जो आप, एक और देख जो, सबसे ज्यादा अगर तो बढ़ जा भले आप, हाँ, वही वाली, हाँ, ये सामने वाला मार बनी आँख खोरी खोरी देख। एक का सेट कर देनो, हूँ तो एक का सेट कर दूँ के बिगाड़ू ही नी। हाँ, थारी का कई हली जाए यार। हाँ, सेट कर दो। वो देखो ने ब्याव में वो इनकी आदत है। लाड़ी इनंग बाकी हो, लाड़ी इनंग लागी हो, वो लाड़ो के तू करे कई यार, ते के सेट करूँ पे हूँ कई करूँ। ये कई ऐसा है। हाँ, वाह। ये बीमारी है। जोरदार ताली बजाओ जरा। तो ये नियम है। वाह। मैं पांच जियाजी उनका आपके लतीफा सुनाई रहो, सुन जाओ। जियाजी उनको जो जलवा रहो, कोई को नी रहे। सड़िया पिड़िया सभी जियाजी के होगा सारा गांव का। तम सासर जाई के देख जाओ, सारा आओ जियाजी साहब, आओ जियाजी साहब, भले वो सड़ियो पीड़ियो सब, वो फूली का डोचरो उड़ी जाए। पांच जियाजी की सुणजो आप। एक जियाजी 80 रुपया का केला लाया, सारा घर का ने खाया, सकाले उनी बेन के विदा करी तो उकी सासू ने 51 रुपया दिया तो रस्ता में लड़े हूँ। हूँ 80 रुपया केला लायो, तई भाई ने मारे 51 रुपया दिया। तो बेन को स्वभाव भी थोड़ो तेज तो हुआ, के तम मारे लेना आया था कि केला बेचना आया था? एक जियाजी को रंग चॉकलेटी कलर, चॉकलेटी कलर तो सरपंच साहब तम जानते ही होगा, थोड़ो थोड़ो कालो। तो उकी सासू के दनी दन में विदा कर दे के जवाई तम जाओ, बेराव नामदार है, मारे कालो लोड़ जवाई ढूंढ्यो। अबके भी आया तो उकी सासू जानी नी दे, रोज भजिया पूरी खड़ाए। तो धीरे से पूछी के माय, अबे बहुत प्रेम तमे, पहला दनी दन में भगई देती थी। के जवाई प्रेम नी है, अपनी भैंस को पाड़ो मरी गो, तमारे देखी के पालो मेल दे, थोड़ी भैंस जमी जाए जब तक रोक। हूँ नी कुआ ताली की, तम बेफिक्र रहो, यो कवि अलग है। तमे ही जाते के ताली बजा, क्यों बजाए, काय से बजाए, मजो आए तो बजाए। उसे ही कहाँ से बजाए? एक को और सुनो, एक जियाजी। एक जियाजी का तीन साला, तीन साला खतरनाक। एक साला ने किया, जियाजी, मारी बेन से कई किया नी तो कनपटो फोड़ दूंगा। के नी को भैया। फिर दूसरा आलो, जियाजी, मारी बेन से कई किया नी तो हाथ तोड़ दूंगा। नी को भैया। तीसरा ने चक्कू हेल लियो। जियाजी तो डरी गो। वो के, तमारी बेन के मारी बेन समझू आया। एक और हमारो जीजा, के जियाजी उन भी गम ना मिले। मारे जियाजी गम नो मिलियो है। बेन तो हमारी अच्छी, पर जियाजी गम नो। तो मैं कह रहा, तू ऐसे लड़े क्यों? बेचारी खाती की छोरी लसण कांदा सब नींदे, फिर क्यों लड़े तू? तो कई के मालूम हो जियाजी, ओ बा, सुणजो तम। कई, हाँ, आड़े कई बैठो, यहाँ सामने आओ नी। हाँ, यहाँ आओ, है। हाँ, अच्छा, हाँ, यूं शर्माणु नी। हूँ तो बेरा से नी शर्माऊँ, तम मार से शर्मी रिया। तो मैंने की, क्यों रे, तू हमारी बहन से क्यों लड़े? तो कई के मालूम के मारी हूँ जाणू, कई जाणे तू, बताए नी मारे। कई के सबका सामने तो मां मुंडो ढाके लो, एकलो रूं जद मां मुंडो नी ढाके। अरे पागल, सबकी बेरा नी ढाके रे एकला सी। अबे आप एक घटना और सुणजो, मारा साथ जो बीती, वो बिल्कुल हकीकत बता रियो। अभी आषाढ़ महीनो मां सासरे गयो, तो मारा ससुरा की ने मारी खाट एक ही जगह, उन्हें बगल का कमरा में चूड़ी सरीकी बजे, तो मारी नींद नी आए। हूँ उठी के बैठी जाऊं, मारा आस लगी कि यार कुछ है दाल में कालो। थोड़ी देर होए ने फिर बजे, फिर उठूं, पांच छह कावा उठ्यो। मारो ससुरा ने मारे की, जवाई कई गो? कई नी बा। तो मारा ससुरा ने भी कान लगायो ना, ते भी कई के मालूम, मारे जवाई सोई जाओ, चूड़ी नी बजे वा तो भैंस बंधी है उन्हें सांकल से, वा खनन खनन करे जत्तू तो। अरे कई गावा की बीमारी पड़ी जाए तब के भाई। पर को पहला दन की बात महाराज पे अबे ही बताऊं। मैं जामनेर जोड़ पे उबो हूँ, उनंग से बस आई। ते एक भैया बाथरूम करने चले गो, हूँ उकी सीट पे बैठ गो, बड़ा गुस्सा में आयो। देखजो आप, कवियों का शब्द की परिभाषा। खड़े होइए आप, हूँ बैठ गो उकी सीट पे। तो कई के मारे गुस्सा में, खड़े होइए आप। मैं क्यों? मैं आगे से आया हूँ। मैं हूँ भी आगे से आया, सभी आए आगे से। के जद बटिया रो, के हाँ, बटुआ हूँ तो। आदमी को हिम्मत रखना चाहिए, डरना नहीं चाहिए। हिम्मत क्या, आप देखजो आप, आदमी को, अभी हमारे यहाँ दो बहन सिनेमा देखने गई, तो कई बहन तो तेज रे, कई थोड़ी गमनी रे। तो एक बई थी तो वा टिकट लेके भीतरे चली गई टाकीज में, वा एक थोड़ी गमनी, तो वा टिकट ली जाए ने गेट कीपर फाड़ दे, वा पाछी लेने जाए, पाछी लाए ने गेट कीपर फिर फाड़ दे, फिर लेने जाए। तो उन्हें भीतरे से वा आई, का री आई नी, के कसे आऊं, पूत में लाऊं ने बीच में से फाड़ दे, के बीच में से फाड़े जदे ही भीतरे आए के जद गई वा। क्यों, एमे हांसने कई बात? मैं कई की सही बात को।